नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह जी के गाना के बारे में, जो कि होली के गाना आ रहा बा। जी हाँ, गाना के पहले एगो पोस्टर रिलीज भइल रहे और आज एगो पोस्टर रिलीज भइल बा। दोनों पोस्टर आप लोग थंबनेल पर देखे लेनी और ये अपडेट देवे के रहे कि आप लोगन के बीच में बहुत जल्द, जी हाँ, बवाल करेंगे। जौन होली के गाना बा, जौना के खेसारी लाल यादव जी के साथ ही अक्षरा सिंह गौले बड़ी, मनोज मतलबी जी लिखले बड़े, अविनाश झा घुंगरू जी म्यूजिक देले बड़े। ई गाना आप लोगन के बहुत जल्द सुने के मिली। एक दूसरा पोस्टर रिलीज हो चुकल बा, लेकिन अभी तक एक रिलीज डेट आउट ना कल गल बा, यानी कि रिलीज डेट चाहे टाइम ना बतावल गल बा। बाकी अंदाजा ही बाकी एक सप्ताह के अंदर ही ई गाना रिलीज कर देहल जाई, ऐसा अनुमान लगावल जा रहा बा। चाहे कर रिलीज डेट के कन्फर्म कर देहल जाई 2 से 3 दिन के अंदर ही। तो आप लोग तैयार रही, बहुत जल्द ई गाना आवे वाला बा अक्षरा सिंह जी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। और बहुत सारा दर्शक लोग नाराज भी हो जाले कि खेसारी लाल यादव जी के नाम अक्षरा सिंह के नाम के बाद में काहेला लगावल जाला। खेसारी जी के नाम पहले रहे के चाहिए, अक्षरा जी के नाम बाद में। लेकिन आप सबके बता दी कि ई चीज में दिक्कत ही का बा। अगर कोनो लेडीज सिंगर के नाम कब हो मेल सिंगर के नाम से आगे लिखा जाता तो हमें तो अच्छा बात बा कि लेडीज के भी बढ़ावा मिलल बा। आज तक सिर्फ जो इंडस्ट्री बा ई मेल के नाम पर ही ज़्यादा चल रहा बा, मेल के नाम पर ही ज़्यादा कैसेट बिकेला, चाहे यूट्यूब पर गाना बिकेला। लेकिन ई सोच के बदले कोई अगर नाम आगे लिखा गया बा तो हमें आप लोगन के केहू के भी आपत्ति ना हो के चाहिए। वो भोजपुरी इंडस्ट्री के एगो हिस्सा बाड़ी और अच्छा बाड़ी। और सबसे बड़ा बात कि वो खेसारी लाल यादव जी से सीनियर बाड़ी, खेसारी लाल यादव जी से पहले से ही वो भोजपुरी इंडस्ट्री में आयल बाड़ी। तो एकरा पर इतना ज़्यादा विवाद मत करल करी। दोनों के हु स्टार ही बा और मिल के काम करल बा, वो जरूरी बा। नाम केकर आगे बा केकर पीछे बा ए पर चर्चा ना होके चाहिए हमरा हिसाब से। बाकी आप लोगन के का कहना बा कमेंट में आप लोग बता सकता नहीं। जैसे ही और कोनो अपडेट है आप लोगन के हम बता दें। चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।